प्रधानमंत्री होरें मन की बात दे 100वें एपिसोड गी कीता संबोधत। आखेआ, दूएं दियें विशेषताएं कोला सिक्खने दा एह् बनी गेदा ऐ बड़ा म्हत्तवपूर्ण साधन। मन की बात दे 100वें एपिसोड च प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह्दे चा केईं जन आंदोलन होए पैदा ते केइयें पकड़ेआ जोर। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अमरीका ते ब्रिटेन च भारती लोकें दे कन्नै सुनेआ प्रधानमंत्री हुंदा मन की बात प्रोग्राम। ते मन की बात प्रोग्राम राहें प्रधानमंत्री मोदी होरें नागरिकें कन्नै इक असरदार ते दपक्खी संपर्क कीता कायम, आखेआ लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें। नमस्कार, दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ पेश डोगरी खबरें दे संग च तुंदा स्वागत। मैं जूही मोहन ते हून खबरां तफसील कन्नै। मन की बात दे 100वें एपिसोड च प्रधानमंत्री होरें अज्ज आखेआ जे रेडियो प्रसारण करोड़ां बद्धे भारती लोकें दी भावनाएं दा इक सरूप ऐ ते इन्नै इस गल्ला गी यकीनी बनाया ऐ जे ओह् लोकें कोला कदें बी दूर नेईं रेहा। श्री मोदी होरें आखेआ ऐ, मन की बात ने उ'नेंगी लोकें कन्नै जुड़ने दा इक रस्ता दस्सेआ ऐ ते उंदे लेई एह् छड़ा इक प्रोग्राम नेईं हा, बल्कि इक आध्यात्मिक यात्रा ही। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मन की बात इक उत्सव बनी गेदा ऐ, जेह्ड़ा भारत ते इत्थूं दे लोकें दी सकारात्मकता गी मनांदा ऐ। लाखों संदेश मिले हैं और मैंने कोशिश की है कि ज्यादा से ज्यादा चिट्ठियों को पढ़ पाऊं, देख पाऊं, संदेशों को जरा समझने की कोशिश करूं। आपके पत्र पढ़ते हुए कई बार मैं भावुक हुआ, भावनाओं से भर गया, भावनाओं में बह गया और खुद को फिर संभाल भी लिया। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् प्रोग्राम करोड़ां बद्धे भारतियें दी भावनाएं दी इक झलक ऐ, भावें स्वच्छ भारत होऐ, खादी जां आजादी का अमृत महोत्सव, एह् सब्भै गल्लां मन की बात च पेश कीते जाने कन्नै जन आंदोलन बनी गेइयां। श्री मोदी होरें आखेआ जे हर म्हीने रेडियो प्रसारण प्रोग्राम दूए कोला सिक्खने दा इक म्हत्तवपूर्ण साधन बनी गेदा ऐ। नई सफलताओं का विस्तार मन की बात में पूरे देश के कोने-कोने से लोग जुड़े, हर आयु वर्ग के लोग जुड़े। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ की बात हो, स्वच्छ भारत आंदोलन हो, खादी के प्रति प्रेम हो या प्रकृति की बात, आजादी का अमृत महोत्सव हो या फिर अमृत सरोवर की बात, मन की बात जिस विषय से जुड़ा, वो जन आंदोलन बन गया। प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे मन की बात राहें नेकां जन आंदोलन पैदा होए ते उ'नें तेजी पकड़ी। इस बारै उ'नें खडौना उद्योग, भारती कुत्तें दी नस्ल बारै जागरूकता पैदा करना, हर घर तिरंगा दा जिक्र कीता। उ'नें आखेआ, इसी हर मसाल समाज च बदलाव दा कारक बनी गेदी ऐ। उ'नें प्रदीप सांगवान हुंदे कन्नै गल्ल कीती, जिनें समाज गी प्रेरित करने दा कम्म शुरू कीते दा ऐ। उसको लेकर जागरूकता बढ़ाने की शुरुआत भी तो मन की बात से ही की थी। हर घर तिरंगा मुहिम शुरू हुई, तब भी मन की बात ने देशवासियों को इस संकल्प से जोड़ने में खूब भूमिका निभाई। समाज को प्रेरित करने का ऐसे ही बीड़ा प्रदीप सांगवान जी ने भी उठा रखा है। मन की बात में हमने प्रदीप सांगवान जी की हीलिंग हिमालयाज अभियान की चर्चा की थी। प्रधानमंत्री होरें दस्सेआ जे मुल्खा च सैलसफा च बड़ी तेजी कन्नै बाद्धा होआ करदा। उ'नें कुदरती संसाधनें गी साफ रक्खे जाने दे म्हत्तव पर जोर पाया। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै सैलसफा उद्योग गी बड़ा मता फायदा होग। श्री मोदी होरें आखेआ जे मन की बात प्रोग्राम च अक्सर इनक्रेडिबल इंडिया मुहिम दी बी चर्चा कीती गेई। इस मुहिम राहें पैह्ली बारी लोकें गी अपने गुआंढ गै दिक्खने जोग थाह्रें बारै जानकारी हासल होई। प्रधानमंत्री होरें परतियै लोकें दा आग्रह कीता जे ओह् भारत दी घट्टोघट्ट 15 सैलानियें थाह्रें पर जरूर जान ते एह् थाह्रां उंदे अपने राज्यें च नेईं होनियां लोड़चदियां। कि हमें विदेशों में टूरिज्म पर जाने से पहले हमारे देश के कम से कम 15 टूरिस्ट डेस्टिनेशन पर जरूर जाना चाहिए। मन की बात आसेआ ऐतिहासिक मुकाम 100 एपिसोड पर पुज्जने पर श्री मोदी होरें एह्दी अगड़ी यात्रा बारै किश नायकें कन्नै गल्लबात कीती। इस गल्लबात च हरियाणा दे सुनील जगलान शामल होए। श्री मोदी होरें सेल्फी विद डॉटर मुहिम गी अग्गें बधाने आह्ले श्री जगलान हुंदे कन्नै पैह्ले बी गल्ल कीती ही ते उसी मन की बात प्रोग्राम च शामल बी कीता गेआ हा। किश गै समें च सेल्फी विद डॉटर इक वैश्विक मुहिम बनी गेई। प्रधानमंत्री होरें आखेआ जे ऐसे केईं जतनें दे नतीजें हरियाणा च लैंगिक शरह च सुधार कीता ऐ। सुनील जगलान होरें प्रधानमंत्री होरें गी दस्सेआ जे उंदे इस जतन ने हर उस कुड़ी ते ओह्दे पिता दे चेहरे पर मुस्कुराहट आह्नी दित्ती जेह्ड़े अपनी कुड़ियें कन्नै प्यार करदे न। इसमें डॉटर को, बेटी को प्रमुखता दी गई थी। प्रधानमंत्री होरें मंजूर अहमद हुंदे कन्नै बी गल्लबात कीती, जिंदा जिक्र जम्मू कश्मीर दी पेंसिल स्लेट्स दी गल्ल मौके कीता गेआ हा। मंजूर अहमद ने उ'नेंगी दस्सेआ जे पेंसिल स्लेट्स दा उंदा कम्म बड़ा शैल चला करदा ऐ ते उ'नें 200 लोकें गी रोजगार दित्ते दा ऐ। उ'नें दस्सेआ जे इस कम्मा दा विस्तार करा करदे न, जेह्दे कन्नै 200 होर लोकें गी रोजगार हासल होग। प्रधानमंत्री होरें इस गल्ला पर खुशी प्रगट कीती ते आखेआ जे वोकल फॉर लोकल दा भविक्ख बड़ा शानदार ऐ। Thank you sir, बड़े अच्छे से है सर। मन की बात के इस 100वें एपिसोड में आपसे बात करके मुझे बहुत अच्छा लग रहा है। Thank you sir. अच्छा, ये पेंसिल स्लेट्स वाला काम कैसा चल रहा है? बहुत अच्छे से चल रहे हैं सर। प्रधानमंत्री होरें इस गल्ला पर गर्व प्रकट कीता जे मुल्खा दी नारी शक्ति बारै सैकड़ा प्रेरक क्हानियां मन की बात च पेश कीतियां गेइयां। उ'नें चेता कराया जे उ'नें छत्तीसगढ़ दे देओर ग्रां दी महिलाएं कन्नै गल्लबात कीती ही। इ'नें महिलाएं स्वयं सहायता समूहें दी मदाद कन्नै ग्राएं, मंदरें, सिड़कें ते चबूतरें लेई स्वच्छता मुहिम चलाइयां। श्री मोदी होरें आखेआ जे ऐसी केईं मुहिम नारी शक्ति दी तरफा चलाइयां गेइयां ते उंदे जतनें गी सामने आह्नने लेई मन की बात इक मंच साबत होआ। जैसे हमने छत्तीसगढ़ के देउर गांव की महिलाओं की चर्चा की थी। ये महिलाएं स्वयं सहायता समूहों के जरिए गांव के चौराहों, सड़कों, प्रधानमंत्री होरें गी यूनेस्को दी डायरेक्टर जनरल ऑड्रे ऑजले दी तरफा मन की बात बारै इक खास संदेश हासल होआ ऐ। उ'नें मन की बात दे 100 एपिसोड पूरे होने पर सभनें देशवासियें गी शुभकामनां दित्तियां। शिक्षा ते संस्कृति जनेह् महत्वपूर्ण मामले पर उंदी तरफा गल्ल कीते जाने पर श्री मोदी होरें खुशी प्रगट कीती। 100 एपिसोड की इस शानदार जर्नी के लिए शुभकामनाएं दी हैं। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस ब'रे भारत आजादी का अमृत काल तैह्त अग्गें बधा करदा ऐ ते कन्नै जी20 दी अध्यक्षता बी करा करदा ऐ। उ'नें आखेआ जे एह् बी इक कारण ऐ जे विविध वैश्विक संस्कृतियें गी शिक्षा कन्नै समृद्ध बनाने बारै सरकार दा संकल्प होर मजबूत होई गेआ ऐ। उ'नें उपनिषद थमां इक मंत्र दा उच्चारण कीता जेह्ड़ा लोकें गी म्हेशां चलदे रौह्ने दा आग्रह करदा ऐ। समृद्ध करने के लिए हमारा संकल्प और मजबूत हुआ है। साथियों, हमारे उपनिषदों का एक मंत्र सदियों से हमारे मानस को प्रेरणा देता आया है। चरैवेति, चरैवेति, चरैवेति। चलते रहो, चलते रहो, चलते रहो। प्रधानमंत्री होरें ऑल इंडिया रेडियो दा इस प्रोग्राम गी बड़े सबर कन्नै रिकार्ड करने लेई धन्नवाद कीता। उ'नें मन की बात दा बक्ख-बक्ख क्षेत्री भाशाएं च बड़े घट्ट समें च अनुवाद करने आह्लें दा बी धन्नवाद कीता। प्रधानमंत्री होरें मन की बात प्रोग्राम बिजन कमर्शियल ब्रेक दे पेश करने लेई दूरदर्शन, माईगोव ते इलैक्ट्रॉनिक मीडिया दा बी धन्नवाद कीता। जो बहुत ही कम समय में बहुत तेजी के साथ मन की बात का विभिन्न क्षेत्रीय भाषाओं में अनुवाद करते हैं, मैं उनका भी आभारी हूं। मैं दूरदर्शन के और माईगोव के साथियों को भी धन्यवाद देता हूं। देश भर के टीवी चैनल्स, इलेक्ट्रॉनिक मीडिया के लोग जो मन की बात को बिना कमर्शियल ब्रेक के दिखाते हैं, उन सभी का मैं आभार व्यक्त करता हूं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें देश ते विदेश च मन की बात दा 100वां एपिसोड सुनने आह्ले लोकें दा ट्वीट राहें धन्नवाद कीता। उ'नें आखेआ जे ओह् सच्चें गै बड़े उत्साहत ते आभारी न। जिनें सभनें प्रोग्राम सुनेआ, उ'नेंगी प्रधानमंत्री होरें आग्रह कीता जे उस खास पला दियां तस्वीरां नमो ऐप पर सांझियां करन। एह् तस्वीरां इस लिंक पर भेजियां जाई सकदियां न, जेह्ड़ा ऐ mbk100.narendramodi.in। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें ट्वीट करियै जानकारी दित्ती जे अमरीका दे न्यू जर्सी इलाके च मन की बात दा 100वां एपिसोड सुनने लेई ओह् भारती लोकें ते दोस्तें दे प्रोग्राम च शामल होए। And the answer, of course, is the enormous impact that Mann Ki Baat has had. Science, technology ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें लंदन दे इंडिया हाउस च मन की बात दा 100वां एपिसोड सुनेआ। एह् एपिसोड सुनने परैंत केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे उ'नेंगी मेद नहीं जे इसी सुनने लेई इन्नी मती गिनतरी च लोक औङन। Mann Ki Baat, it's also an indication of the kind of trust and faith that people have in Prime Minister Modi. And when they come here to listen to him, they come here not only as a fanfare, but they also have in the back of their mind that they will go home carrying some important. तुआईं सूचना प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें मन की बात दा 100वां एपिसोड अज्ज पंजाब दे जलंधर शैहर च सुनेआ। को भी धन्यवाद दूंगा जो बहुत धैर्य के साथ इस पूरे कार्यक्रम को रिकॉर्ड करते हैं। वो ट्रांसलेटर्स जो बहुत ही कम समय में जम्मू कश्मीर राजभवन आसेआ बी अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी मन की बात दी 100मीं कड़ी दी मेजबानी कीती गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे पासेआ इस कार्यक्रम दी पिछली कड़ियें च जिक्र कीते गेदे पद्मश्री ते पंचायत पुरस्कार हासल करने आह्ले, राष्ट्री ते प्रदेश स्तर पर सम्मान हासल करने आह्ले, निजी सहायता ग्रुपें दे सदस्यें ते होर दूए प्रमुख नागरिकें गी इस कार्यक्रम च खास न्यौता दित्ता गेदा हा। और मैंने कोशिश की है मन की बात भी कि ज्यादा से ज्यादा चिट्ठियों को पढ़ पाऊं, देख पाऊं, संदेशों को जरा समझने की कोशिश करूं। अमेरिकी राष्ट्रपति किट्ठे गी संबोधित करदे होई लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे मन की बात कार्यक्रम 140 करोड़ देशवासियें दी आवाज ऐ। एह्दे च उंदियें तांगें, सुखने, चुनौतियें, सफलताएं, नाकामियें, प्रतिबद्धताएं ते नमें कम्में गी उजागर कीता जंदा ऐ। मन की बात साढ़े आध्यात्मक ते सांस्कृतिक रीति रिवाजें च बस्सी गेदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे मन की बात राहें प्रधानमंत्री होरें नागरिकें कन्नै इक कारगर ते द'ऊं तरफा गल्लबात दा माध्यम कायम कीता ऐ ते रेडियो गी हर परिवार दा इक जरूरी अंग बनाया ऐ। प्रधानमंत्री जी मौलिक विचारों के जनक हैं और मन की बात कार्यक्रम के माध्यम से उनके दिखाए गए आदर्श राष्ट्र निर्माण, राष्ट्र प्रगति की भूमिका का श्री सिन्हा होरें आखेआ जे मन की बात कार्यक्रम प्रधानमंत्री हुंदे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास ते सबका प्रयास दी सोच दा प्रतीक ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें आम व्यक्ति गी राष्ट्र निर्माण च अपना योगदान करने आस्तै सशक्त बनाया ऐ। राष्ट्र सर्वोपरि की भावना ये मजबूत की है। समाज में अनेक ऐसे लोग हैं जो चुपचाप सामाजिक बदलाव के लिए काम कर रहे थे। लेफ्टिनेंट गवर्नर होरें मन की बात दे 100 एपिसोड पूरे होने दे उपलक्ष्य च इक फोटो प्रदर्शनी दा उद्घाटन बी कीता हा। ऐसे महानुभव की विविधता का एक प्रतीक है कि इस ऐतिहासिक की दशा और दिशा बदल, अनेकता में एकता का प्रतीक है। मन की बात में हर भारतवासी पधार चुके हैं। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज हिंदुस्तान स्काउट्स एंड गाइड्स, डोगरा क्रांति दल ते कश्मीर रोड सेफ्टी फाउंडेशन पासेआ कराई गेदी मैराथन द्रौड़ गी झंडी दस्सियै रवाना कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात प्रोग्राम दे 100वें एपिसोड दे उपलक्ष्य च ते नशे दी कवैत ते नशीले पदार्थें दी तस्करी रोकने बारै लोकें च जागरूकता बधाने ताईं अज्ज पूरे जम्मू कश्मीर च इस चाल्ली दियें 100 द्रौड़ें दा सरिस्ता कीता गेदा ऐ। उपराज्यपाल होरें मन की बात कार्यक्रम राहें चुनौतियें दा मकाबला करने ते जीवन च महत्वाकांक्षी लक्ष्य निर्धारित करने लेई मुल्खै दे युवाएं गी प्रेरित करने आस्तै प्रधानमंत्री हुंदा आभार प्रगट कीता। इस मौके पर युवाएं गी संबोधित करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे जीवन दे बक्ख-बक्ख क्षेत्रें थमां लोक नशे खलाफ अभियान च शामल होए न। राजभवन जम्मू च मन की बात सुनने लेई लोआए गेदे समारोह च शामल किश मन्ने-परमन्ने दे परौहने कन्नै दूरदर्शन समाचार ने गल्लबात कीती। इ'नें लोकें प्रधानमंत्री हुंदे मन की बात दे 100वें एपिसोड च इस तरीके अपनी प्रतिक्रिया प्रकट कीती। सांस्कृतिक क्रांति आई है, बौद्धिक क्रांति आई है। वो लोग जो उपेक्षित थे, जिन्हें कोई भी नहीं जानता था, उनको एक राष्ट्रीय मंच मिला है, प्रधानमंत्री का उनको आशीर्वाद मिला है। देश जो है वो तीव्र गति से आगे बढ़ रहा है। ये सिर्फ देश में नहीं, मैं साक्षी हूँ, क्योंकि मैं विदेश में रहा हूँ, उन लोगों के बीच में जो मन की बात को बड़े, मतलब, क्या कहते हैं, ध्यान से, और हम लोग अपने ऑडिटोरियम्स में इसको ब्रॉडकास्ट करते थे और लोग बड़े ध्यान से सुनते थे इसको, और उसके बाद इस पे चर्चाएं भी होती थी। जम्मू पुंछ लोकसभा हलके दे सांसद जुगल किशोर शर्मा होरें नेकां भाजपा नेताएं ते पार्टी कार्यकर्ताएं कन्नै गोल गुजराल च जम्मू प्रधानमंत्री हुंदे मन की बात प्रोग्राम दा 100वां एपिसोड सुनेआ। बाद च मीडिया कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे इस मासिक प्रोग्राम दा हिस्सा बनने उप्पर उ'नेंगी गर्व मसूस होआ करदा ऐ। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री हुंदे मन की बात प्रोग्राम सुनने कन्नै पार्टी नेता ते कार्यकर्ता अपने अंदर इक नमीं ऊर्जा ते उत्साह मसूस करदे न। भाजपा दे राज्यसभा सदस्य इंजीनियर गुलाम अली खटाना हुंदे कन्नै ज्हारां बद्दे लोकें अज्ज संझुआं जम्मू दी ईदगाह मदान च मन की बात दा 100वां एपिसोड सुनेआ। गुलाम अली होरें आखेआ जे मन की बात राहें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जात-पात ते धर्म दा भेदभाव कीते बिजन पूरे मुल्खै गी सिद्धे तौर पर जोड़ी दित्ता। उ'नें आखेआ जे हर एपिसोड च प्रधानमंत्री होरें उपलब्धियां हासल करने आह्ले उद्यमियें ते बक्ख-बक्ख क्षेत्र च कम्म करने आह्ले उ'नें लोकें कन्नै गल्ल कीती जेह्ड़े दूएं दी लेई प्रेरत करदे न। इसदे कन्नै गै डोगरी खबरें दा बुलेटिन खत्म होआ। इजाजत देओ। नमस्कार।